ॐ तत्सः तुलसीदासः सस्मार रघुनन्दनं हनुमन्तं तत्पुरस्तात् तुष्टाव भक्तरक्षणं धनुर्बाणधरो वीरः सीतालक्ष्मणसयुक्तः रामचन्द्रसहायो मां किं करिष्यतु यं मम ॐ हनुमाञ्जनीसूनो वायुपुत्रो महाबलः महालाङ्गूलनिक्षेपैर्हताखिलराक्षसः श्रीराम हृदयानन्द विपत्तौ शरणं तव लक्ष्मणे निहिते भूमौ नीत्वा द्रोणाचलं युतं यया जीवितवानाद्य ता शक्तिं प्रकटिं कुरु येन लङ्केश्वरो वीरो निःशङ्क विजितस्वया दुर्निरीक्षोऽपि देवानि तद्दलं दर्शयाधुना यया लङ्का प्रविश्य त्वं ज्ञातवान् जानकी स्वयं रावणान्तःपुरेत्युग्रतां बुद्धिं प्रकटीकुरु रुद्रावतार भक्तार्ति विमोचन महाभुज कपिराज प्रसन्नस्त्वं शरणं तव रक्ष माम् इत्यष्टकं हनुमतः यः पठेत् श्रद्धयान्वितः सर्वकष्टविनिर्मुक्तो लभते वाञ्छितफलं ग्रहभूतार्दिते घोरे रणे राजभयेऽथवा त्रिवारं पठेनाच्छीघ्रं नरो मुच्येत सङ्कटात् अंगारकः शिरो रक्षे मुखं वै धरणीसुतः श्रवो रक्तंबरः पातु नेत्रे मे रक्तलोचनः नासां शक्तिधरः पातु मुखं मे रक्तलोचनः भुजो मे रक्तमाली च हस्तौ शक्तिधरस्तथा वक्षः पातु वराङ्गश्च हृदयं पातु रोहितः कटिं मे ग्रहराजश्च मुखं चैव धरासुतः जानुजङ्घे कुजः पातु पादो भक्तप्रियः सदा सर्वाण्यन्यानि चाङ्गानि रक्षन् मे मेषवाहनः या इदं कवचं दिव्यं सर्वशत्रुनिवारणं भूतप्रेतपिशाचानां नाशनं सर्वसिद्धिदं सर्वरोगहरं चैव सर्वसम्पत्प्रदं शुभं भुक्तिमुक्तिप्रदं नृणां सर्वसौभाग्यवर्धनं रोगबन्धविमोक्षं च सत्यमेतन्न संशयः अथ गायत्री कवचं ब्रह्मोवाच विश्वामित्र महाप्राज्ञ गायत्री कवचं शृणु यस्य विज्ञानमात्रेण त्रैलोक्यं वश्येच्छनात् सावित्री मे शिरः पातु शिखायाममृतेश्वरी ललाटं ब्रह्मदैवत्या ध्रुवौ मे पातु वैष्णवी कर्णो मे पातु रुद्राणि सूर्य सावित्रिकाम्बिके गायत्री वदनं पातु शारदा दशनच्छदौ द्विजान यज्ञप्रिया पातु रसनायां सरस्वती साङ्ख्यायनी नासिकां मे कपोलौ चन्द्रहासिनी चिबुकं वेदगर्भा च कण्ठं पातु घनाशिनी स्तनौ मे पातु इन्द्राणि हृदयं ब्रह्मवादिनी उदरं विश्वभोक्त्री च नाभौ पातु सरप्रिया जघनं नारसिंही च पृष्ठं ब्रह्माण्डधारिणी पार्श्वो मे पातु पद्माक्षी गुहां गोगोप्त्रिकावतु पूर्वोङ्काररूपा च जाह्नौ सन्ध्यात्मिकावतु जङ्घयोः पातु अक्षोभ्य गुल्फयोर्बाह्यशीर्षिका सूर्यपदद्वयं पातु चन्द्रापादाङ्गुलीषि च सर्वाङ्गवेदजननी पातु मे सर्वदा नघा इत्येतत्कवचं ब्रह्मन् गायत्र्यः सर्वपावनं पुण्यं पवित्रं पापघ्नं सर्वरोगनिवारणं त्रिसन्ध्यौ यः पठेद्विद्वान् सर्वान् कामान् वाप्नुयात् सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञः स भवेद्वेदवित्तमः सर्वयज्ञफलं प्राप्य ब्रह्माण्डे समवाप्नुयात्
प्राप्नोति जपमात्रेण पुरुषार्थात् चतुर्विधा। अथ श्रीकालिताण्डव स्तोत्रम्। ॐ कालिकायै नमो नमः। हुं हुंकारशवारूढे नीलनीरजलोचने त्रैलोक्यैकमुखे दिव्ये कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। प्रत्यालीढपदे घोरे मुण्डमाला प्रलम्बिते खर्वे लम्बोदरे भीमे कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। नवयौवन सम्पन्ने गजकुम्भोपमस्तनि वागीश्वरी शिवे शान्ते कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। लोलजिह्वे दुरारोहे नेत्रत्रय विभूषिते घोरहास्यत्करे देवी कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। व्याघ्रचर्माम्बरधरे खगकर्तत्करे धरे कपालेन्दीवरे वामे कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। नीलोत्पलजटाभारे सिन्दूरेन्दुमुखोदरे स्फुरद्वक्त्रोष्टदशने कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। प्रलयानलधूम्राभे चन्द्रसूर्याग्निलोचने शैलवासे शुभे मातः कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। ब्रह्मशम्भुजलौघे च शवमध्ये प्रसंस्थिते प्रेतकोटिसमायुक्ते कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमो नमः। कृपामयी हरे मातः सर्वाशा परिपूरिते वरदे भोगदे मोक्षे कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमोऽस्तुते। कालिकायै नमोऽस्तुते। इति श्रीकालिताण्डव स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीकार्तिकेय स्तोत्रम्। स्कन्द उवाच। योगेश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दः कुमारः सेनानी स्वामी शङ्करसम्भवः गाङ्गेयास्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखीध्वजः तारकारी रुमापुत्रः क्रौञ्चरिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धसारस्वतो गुहः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः शरजन्मागणाधीशः पूर्वजो मुक्तिमार्गकृतः सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः 28 नामानि मदीयानीति यः पठेत् प्रत्युक्षं श्रद्धया युक्तो मुको वाचस्पतिर्भवेत् महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तनात् महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणा। इति श्रीरुद्रयामले प्रज्ञाविवर्धनाख्यं श्रीमत्कार्तिकेय स्तोत्रं सम्पूर्णम्।